श्री राम श्री राम श्री राम। वर्णनामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारं वन्दे वाणी विनायकम्। श्रीपति लक्ष्मीपति सीता के श्री राम। प्रथम गुरु मेरे इष्ट को बारंबार प्रणाम। सियावर रामचंद्र की जय। आदरणीय, आइए सबसे प्रथम माँ दुर्गा, माँ अम्बे भगवती के अर्चन वंदन करथन। तत्पश्चात छत्तीसगढ़ी बोली भाखा में मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के अमृतमय गाथा रसपान करबो। एकर ले पहिली मंच में जतका भी बिराजे हव, मैया मन, भैया मन, आप सबसे सादर निवेदन, एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। चाहे रिसाही ये जग सगरो, दाई तैं झन रिसाबे वो। मोर जिनगी के डोंगा ला वो, दाई पार लगा दे। दाई वो, जिनगी के डोंगा ला वो, दाई पार लगा दे। आजा दाई आजा, आजा मैया आजा, आजा दाई आजा, आजा मैया आजा। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा दाई आजा, आजा मैया आजा। आजा दाई आजा, आजा मैया आजा। निचट गरीब हँव दाई मैं तो दूसर के बनिहार वो। निचट गरीब हँव दाई मैं तो दूसर के बनिहार वो। बोरे बासी चटनी खवाहूँ अउ तिवरा के दार वो। सुन ले गोहारी दुखिया के, सुन ले गोहारी दुखिया के, दे अचरा के छाँव। सुन ले गोहारी दुखिया के, दे अचरा के छाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा दाई आजा, आजा नानकुन मोर गुरिया के, नानकुन मोर गुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर गुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा वो मयारू लाल, आजा मोर गाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण म परे हँव। दाई चंडी दाई वो तोर चरण म परे हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण म परे हँव। दाई शीतला माई वो तोर चरण म परे हँव। माया म जिनगी ला खुवार करे हँव। माया म जिनगी ला खुवार करे हँव। दाई शीतला दाई वो तोर चरण म परे हँव। बंजारी चरण म परे हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण म परे हँव। दाई माँ बंजारी वो तोर चरण म परे हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण म परे हँव। दाई शीतला दाई वो तोर चरण म परे हँव। दाई वो, तोर चरण म परे हँव। गजाननं भूतगणादिसेवितम्। कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकार्यक्रम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। पवन तनय संकट हरण मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। श्री तुलसीदास जी के चरण में बारंबार सिर नाव। गुण गावों प्रभु राम के, श्री हनुमत होहु सहाय। जगत पिता जगताधार पारब्रह्म रघुरेंद्र सरकार अत्यंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज, ए गांव के जतेक देवी देवता, शीतला शक्ति महामाई ठाकुर देवता, साथ ही साथ करुणामय वत्सलमय ममतामय माता मन ला, नीर क्षीर विवेकी निर्णायक गुरुजी संत समाज, ए गांव के जतेक भी श्रद्धा पूर्वक प्रेम पूर्वक सुनइया बइठे सब श्रोता जन ला, साथ ही साथ ए मानस बंजारी के प्रतियोगिता मानस मंच में जतेक भी निर्णायक समिति अउ साथ ही साथ अतेक सुंदर साउंड सर्विस, जो हम जइसे बैसुरहा मन के आवाज ला दूर दूर तक प्रसारित करिया, जतेक साउंड वाले ऑपरेटर हे, सत सत अभिनंदन करव। विशेष आभार दव आदरणीय परम सम्माननीय मृदुभाषी बड़े भैया सीख राम साहू जी ला, जो एक मंडली के संचालक अध्यक्ष अउ सुमधुर वाणी के धनी, व्यक्तित्व के धनी हमर साहू भैया ला सत सत अभिनंदन करव। अउ साथ ही साथ दूर से आ रहिस हमर गुरुजी चोरभट्ठी से सरपंच, जेकर सुमधुर वाणी ला आप मन सुनत रहेव। अउ सबके तौर पौरी में हम जइसे अबोध बालक जय सिद्धेश्वर मानस परिवार देवर तिल्दा की ओर से नमन हे दाई हो, स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। अउ सब बने बने मौसी गोड़ लमा के बइठे छो। बने बने कहत हंव, तभो ले कोई जवाब नइ देवत हे। जानो मानो अइसे लागत हे, बंजारी के मन तुमन ला पीट पुटी के बइठाय हे। नहीं, चल रामायण सुन, नहीं तो कत्ल कर दिया जाएगा कि नहीं गुरुजी, हाँ, सोचत होही बहिनी मन तको, हाँ, अतेक सुंदर सुंदर गुरतुर बोली से बहिनी मन, दीदी मन आप मन ला राम कथा सुनावत रहिसे, कहाँ कहाँ ये रोगहा भैंसा ल बइठार परे रे। हैं, कहाँ जात हव मौसी? त हमन ला इहाँ आलू भाटा खाए बर बुलाए हव? हैं, नहीं का? लगथे का गुरुजी, आधा झन मन तो सोचत हे, देव तिल्दा वाला कहि दे हे, त देव तिल्दा वाला भैंसा काहे कहिके? भैंसा त नहीं आय बहिनी, ये दरी पड़रू ल भेज दे। मोर कोती ल देखा हे, look at me, eye contact लड़ेर के देखो। सीखे हो ते मन मत देखो भाई। मैं बड़ा घटिया टाइप से दिखता हूँ नहीं बहिनी? हमर सकले नहीं हे वो, तेकर कतेक अक्कल। रात के रेंगथन कुकुर मन भोंकथे, मंच में हमन कोनो मसाल लेकर नहीं दिखन। नहीं तो देखे तो आधा झन मन ह तो भाग गे हे, उठ गे हे, नहीं बहिनी। अउ दे साहब मन ह WWF खेलत हे। चलो बहिनी हो, जइसे भी हे, काबर संध्या के बेला हे, आरती हो गे हे, अउ ये समय हे ना, हर समय भजन कहिबे त नहीं बने, नहीं बहिनी, त भोजन भी जरूरी हे। त संध्याकालीन में सब महिला मन कहाँ निर्मित हे, सब ल जानथन, काबर सब भोजन पानी में व्यस्त हे, काबर भोजन पानी करही, त काबर दिन भर सुने हे, तेकर सेती तुखन अन्न ला चाबही, त रात भर अउ सुनही, नहीं मौसी दाई चश्मा वाली। चल हाथ खड़ा कर दे बहिनी हो, चल। जेकर जेकर कना हाथ हे ते खड़ा करहू, है ना? नहीं हे त गोड़ ला थोड़ी उठा दिही गा। नहीं गा, तुहू मन ला भैया हो, भगवान हाथे नहीं दिए, तइसे लागत हे। जतेक मंच में बैठे हो, बंजारी धाम में बैठे हो, सबके हाथ खड़ा होना चाहिए और जयकारा हो जाए। बोल सीताराम भगवान की, बोल शंकर भगवान की, जय हो। गंगा मैया की, जय हो। चारों भैया की, जय हो। अपने अपने माता पिता की, जय हो। अपने अपने गुरु गोविंद की, जय हो। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर। बढ़िया सुंदर बहिनी, आ बिना विलंब करे, कम टाइम मिले, लिमिट टाइम मिले, राम कथा कहे बर आए हन, ज्यादा पढ़े लिखे नहीं हन बहिनी, काबर सबो झन तीसरी फेल हन, सबो झन छेरी चरइया से कम नहीं दिखत। अब सोच ले बहिनी हो, जे छेरी चराथे तेकर कतेक अक्कल होही। यादव मन गारी देवत होही, हमला कम अक्कल वाला कहत। ओकर ले बड़े अक्कल कोई नहीं होय गा यादव मन से, काबर जेकर बोले से जानवर मन तको रुक जथे, ते कम हे वो। चलो आओ बहिनी हो, टूटी फूटी भाखा से बोलथन, अइसे तो 227 भाखा में रामचरित मानस ला लिखे बड़े दाई, तेमा सबसे ज्यादा बोली के प्रयोग करे त छत्तीसगढ़ी बोली के, काबर छत्तीसगढ़िया एतिक मन घटिया हे। नहीं, आवाज इतिक मन आवत हे त सब ला बोलना हे छत्तीसगढ़िया। हाँ, इही छत्तीसगढ़ी बोली में बोलबो बहिनी हो, काबर ज्यादा कुछ नहीं जानन। मति अनुसार राम गुण गाऊ, तापर नाम परम सुख पाऊ। बाबा गोस्वामी तुलसीदास पहिली लिख दे हे, मति अनुसार से कई ठन, ओकर सिवाय ज्यादा कुछ नहीं हे बहिनी हो। जो भी गुरु के मिले, गुरु प्रसाद मिले, आप मन ला आप चलो राम चर्चा की ओर ले जाए के कोशिश करबो। अइसे तो सात कांड लिखिस बहिनी हो, अउ सात कांड में हमला मिले बाल कांड, जेमा एकर नामे लिख दे रामचरित मानस। अउ रामचरित मानस के का अर्थ होथे भैया हो? रा याने राम अउ चरित्र याने चलना। राम के चरित्र में चलना ही रामचरित मानस हे। एला एक दर्पण तको केहे बड़े दाई, दर्पण में का देखथव? का देखथव? हाँ। मोर चेहरा बने दिखत हे कि नहीं, मोर बाल ठीक से कोरा हे कि नहीं, मोर मांग में सिंदूर ठीक से लगे हे कि नहीं, मोर लिपस्टिक थोड़ी फोदफोदा हे। उस दर्पण से तो चित्र देखा जाता है, उस दर्पण से तो चित्र देखा जाता है। ये रामायण दर्पण है संतो, जिससे चरित्र देखा जाता है, जिससे चरित्र देखा जाता है, जिससे चरित्र देखा जाता है। अउ चरितार्थ के पूजा होथे बहिनी हो, हाँ, भले करिया हे, पर रमशीला घर के बहू बढ़िया। कइसनो रही बहिनी, एकदम हड़िया कस करिया रही। ते गड़ी मुड़ ढाक के रेंगबे ना, त जे ते आशीर्वाद दिही। भले ते ऐश्वर्या राय असन दिखत, गली में बांग बिंग बांग बिंग रेंगत। जे नहीं ते गाली दिही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल शंकर भगवान की जय। अइसे तो बालकांड में चर्चा मिले बहिनी हो, भगवान लखन लाल ला अउ लक्ष्मण आज जनकपुरी में यज्ञशाला में पहुंच गे हे, जहां प्रण करे हे राजा जनक, हां, जे शिव धनुष ला तोड़ही तेकरे शादी मोर वैदेही के साथ होही। काबर प्रण करिस होही वो? शिव धनुष ला तोड़ही तेकरे साथ वैदेही के विवाह होही कहिके काबर प्रण करिस बहिनी? एक दिन के बात हे, एक दिन राजा बइठे रहय, ततनेच बेर प्रातः काल के बेरा हे, धनुष ला, शिव धनुष ला ना, ओकर बेटी सीता ह एक हाथ में उठा दिस अउ उठा के झाड़ू मार दिस। जनक जी देखिस, या मेरा बेटी ने धनुष उठा डाला, जेला रावण कांख डरिस, तेला मोर बेटी उठा डरिस। जा, ये धनुष से टूटही, तेकरे साथी मोर वैदेही के विवाह होही। आज उही विवाह बर आज दूर दूर से राजा मन आहे, अनेक राजा मन ह वैदेही ला पाना चाहत हे, जानकी ला पाना चाहत हे, लेकिन कोई शिव धनुष ला नहीं उठा पाइस, सिवाय तब असकटा के, कंझटा के राजा जनक बोलथे, ये पृथ्वी वीरों से विहीन है, ये धरा क्षत्रियों से विहीन है, वीर से विहीन है, आप मेरा निंदा ना करो। ततने बेर ना लक्ष्मण ततेर के उठिस, त राम उठिस, अउ राम ह शिव धनुष ला तोड़िस, प्रत्यंचा चढ़ाए बर धरत रिहिसे, ततने बेर प्रत्यंचा चढ़ाए धरिस, शिव धनुष के दो भाग हो गे। एती दो भाग होइस, परशुराम के नींद उठ गे। परशुराम उठ के आथे दौड़त दौड़त, फरसा ल धरिस अउ गनगिन गनगिन आइस। धरिस फरसा ल, कोन काटिस काबर, जब त शिव, उही शिव जाके चमकावत हे बारन, कोन तोड़े हे धनुष ला? काकर में हिम्मत हे जो मोर परम प्रिय शिव के धनुष ला तोड़ दिस? काकर में अतना हिम्मत हे जो मोर शंकर भगवान के धनुष ला तोड़ दिस? शिव धनुष किससे टूटा हे? ला, इही मेर काटहूं। अतना सुनिस नहीं, बारंबार कहे लखन लाल, ये बुढ़ा ज्यादा पगला गया है क्या? बारंबार ततेरे वो, हाँ, मेरे को नहीं जानते? हाँ, मेरा नाम परशुराम है, मैं भृगु नंदन हूँ, हाँ, मेरा परसा है, इही परसा में रेंगथव नहीं, हार्वेस्टर असन काटथव का। छतरी मन ला काटे बहिनी, हाँ, 21 बार ये धरा छतरी विहीन करे हे। कोन? परशुराम, वो परसा में जे मिला तेला काटे। बारंबार कहाथे क्रोध रूपी में, कोन तोड़िस मोर धनुष ला? आज परशुराम ह बारंबार चिल्लावे, लखन लाल उही मेर उलझ गे कहाथे, ते मुनि अस, त जबान संभाल के बात कर, कोनो लइका टोर दिस त ते ओला काट डरबे का? तिही बताबे बहिनी, कोनो लइका गलती कर दिस, त ओला मार डरहू का? जादा नहीं हे, चाय पिए कप हे, कोनो लइका पीहूं कहिके धर लिस अउ फोड़ दिस, त ते फरसा ल धर के आ जाबे का? कप ला फोड़े हस, काटहूं तोला। आ जाही का, बता तो। नहीं होवय। हाँ, इसने कहा लखन लाल हा, ते हा फरसा ल काटहूं किथस। हाँ, लइका मन से गलती हो गे, धनुष टूट गे, टूट गे, फिर से धनुष ला बना लेन गा, अउ दूसरा धनुष ला ले। ये टूटहा धनुष पहिली ले कब जमाना के पड़े, तेकर बर टूट गे, तेकर बर ते आए हे। काय काम हे? काय गोठियाथव बहिनी हो? तुही मन ला कहत हंव, मैं कथा कहिथंव ना, तोला जाए के मन होही त बहिनी जा सकथव, जोर जबरदस्ती कथा सुने के बात नहीं। नहीं, मत देखव, वो आही, वो पैसा धर के आही चढ़ाए बर। खल्लू हो गे त कान भाई, बोल वृंदावन बिहारी लाल की। मैं कथा कहिथंव ना बहिनी, कोनो अंते तंते देखथे त मोला अइसे लागथे मैं पागल हंव का। मैं कथा कहत हंव, एमन टाइम पास करत हे। कथा सुने कर बहिनी, कथा सुने से पुण्य मिलथे। हाँ। पुण्य पुरातन उदय होई, तब रामायण में मन लागी। जब कोनो समय पुरखा मन पुण्य कमाथे, बंजारी के पुरखा मन पुण्य कमाइस बहिनी हो, तेकर सेती रामचरित मानस ह, ए यज्ञ ह इहाँ बइठिस हे पुरखा मन के पुण्य प्रताप में। अउ जेकर पुण्य उदय होथे ना, ते कथा सुनथे साहू भैया। अउ कथा कोन नहीं सुनय? पुरवन के पाप में हरि चर्चा ना सुहाय। कोनो पुराना पाप ह मुड़ी में बइठथे ना दाई, तेला राम कथा नहीं सुनावय, नहीं सुहावय। कहत हे, "ये रोगहा हमन ला पापी कहत रही।" नहीं बहिनी, कथा सुनथे तेकर बनथे वो। कथा मो प्रताप हे डोकरी दाई। हाँ, जे कथा सुनिस ना, मरइया रिहिस ते जी उठ गे। कोन मरइया रिहिस वो? माता सीता मरइया रिहिस हे। हाँ, रावण एक दिन लेके किडनैप करके कहाय बारंबार, "ए सीते, बात मान जा मेरी, नहीं तो देख चंद्रहास खड़ग की धार को, इसमें दू गोंदा काट के फेंक दूंगा।" रो के कहे माता सीता, "हे भगवान, आज तोर अर्धांगिनी होके, आज तोर पत्नी होके प्रभु, आज जगदीश्वर के पत्नी होके, आज ये पर पुरुष मोला चमकावत हे, तेकर ले अच्छा तो मैं मरना पसंद करूं प्रभु।" आज अइसे बात कर दिस प्रभु, बारंबार मारे काटे के धमकी देवत हे, तेकर ले अच्छा मरहूं कहिके मरइया रिहिसे। जाके ओतने बेर बहिनी हो बजरंग बली कथा सुनइस, बजरंग बली कथा सुनइस ना, मरइया रिहिस सीता तहू जी उठ गे। अब कथा सुने बर कोन गिस हो? कोचक तो बहिनी सुता थोला। नींद लागत घर कोती भाग। मैं उठूं ना, बिकट बखानी हो। कथा सुने बर गे रिहिस सती माँ हा। हाँ, इसने त्रेता युग के बात हे, कुंभज ऋषि में आश्रम में कथा सुने बर सती माँ गइस भोले कना, जाके कथा पंडाल में बइठ गे अउ बइठ के ऊँघावय। मुँह फाड़थे नहीं वो कई झन मन ह। कथा ल नहीं सुनिस, जमावत बस रहि गे। तेकरे सेती अपने मइके में जाके भंग भंग ले भुंजा के मर गे बहिनी हो। ये रामायण में लिखा है, देख लो, ज्यादा नहीं। सती है त कथा सुनो, मन चित लगा के सुनो। 2 घंटा सुने कोई जरूरत नहीं, 1-1 घंटा सुन, 1 घंटा नहीं, 5 मिनट ला सुन। हाँ, एक घड़ी या दो घड़ी पुनियाद हो के याद, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध है। ज्यादा नहीं है बहिनी, एक घड़ी सुन ले, एक घड़ी नहीं है, 12 मिनट सुन, 12 मिनट सुन, 12 नहीं है तो 6 कर ले, 6 नहीं है 3 कर ले, अउ 3 नहीं है 1.5 कर ले, अउ डेढ़ो नहीं है तोर पास सर्विस वाला है, एको कनिक टाइम नहीं है, तो दसों इंद्री ल काबू कर ले, पांच कर्म इंद्री, पांच ज्ञान इंद्री, अउ जोर से जयकारा लगा दे, बोल सीताराम भगवान की जय। वो छूट जाथे। बारंबार त तेरा, का त तेरा, आ एक प्यारा भजन सुनाबो, तेकर बाद लखन लाल राम अउ परशुराम के बीच के संवाद ला आप ला बताए के प्रयास करबो। बोल सीताराम भगवान की जय। राधे राधे। हाथ उठा दे। लइकोरी छोड़ भाई, लइका धरे त हाँ, लइका गिर जइता। तुमन सबो झन लइकोरी, सब रख ले हाथ। चल हाथ खड़ा करो। जे हाथ उठाही, तेल भगवान उठाही। बोलो श्री राधे। हाँ, बड़े बने लगिस बहिनी हो। चलो, आ एक भजन सुनथन, फिर आगे कथा बताए के प्रयास करबो। सियावर रामचंद्र की जय। थोरिक मन मा बसा ले अवधपुरी हा। तोर मन मा बसा ले अवधपुरी हा, तोर दिल मा रमा ले रघुरैया ले भैया मोर, राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय तर जाही जी तोर। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय तर जाही जी तोर। तोर मन मा बसा ले अवधपुरी हा, तोर दिल मा रमा ले रघुरैया ले भैया मोर। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय तर जाही जी तोर। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय तर जाही जी तोर। तोर मन मा बसा ले अवधपुरी हा। चांद ला राम तारे, सबरी घलो उबारे, भक्ति म मन ला लगा ले, आजा संगी दयारे, तोर मन मा बसल अवधपुरिया, तोर दिल मा रमल रघुरैया ले भैया मोर, राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। तोर मन मा बसल अवधपुरिया। पाप रावण ला राम मारे, बाली जइसे ला उबारे, भक्ति म मन ला लगा ले, मुक्ति के रस्ता बना ले। पापी रावण ला राम मारे, बाली जइसे ला उबारे, भक्ति म मन ला लगा ले, मुक्ति के रस्ता बना ले। तोला जाना हे यम के दुवरिया, तोला जाना हे यम के दुवरिया रे भैया मोर, राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। तोर मन मा बसल अवधपुरिया, तोर दिल मा रमल रघुरैया ले भैया मोर, राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। राम भजन गा ले, हृदय मा बसा ले, काय करे जाही तो। बोलिए राजा रामचंद्र की जय। राम जी जाके कहिथे, हे भगवान, हे परशुराम, मिही तोड़े हंव गा, हाथ जोड़ के बारंबार विनय करे, मिही तोड़े हंव, रोस मत हो, काबर क्रोध करथव, आप मुनि हव। लेकिन फिर भी बारंबार बतावय ना, त परशुराम अउ क्रोध ऊपर क्रोध करय, क्रोध करय, बड़े बारंबार बोलय लखन लाल, हे प्रभु, कुछ गलती हो गे त हमन ला कहाथव, त आपके वाणी अइसे बारंबार अउ कहाथे, हाँ, मोला नइ जानस, मैं परशुराम, मोर फरसा के आवाज ला सुनथे नहीं, मोर ललकार ला सुनथे नहीं, तब बड़े-बड़े राजा के पत्नी स्त्रियां गर्भ तुरंत ढील डाल देथे। मोरे प्रताप ल नइ जानस, बारंबार डींग कहाथे लखन लाल, वाह, बड़ा डींग हाँकथस ते। अतना म क्रोध होके तब परशुराम बोलिस का, परशुराम तब राम प्रीति बोले उर अति क्रोधु, अउ शंभु सरासन तोरि सठ करिस हमार प्रबोधु, करिस हमार प्रबोधु। राम जी कहिथे ठीक होगे ना भैया, लेन प्रभु छोटे से बालक हे, गलती कर दिस, त परशुराम कहिथे, तेहा कहाथस, ते क्षमा मांगत हस, लेकिन तोर भाई कटु वचन बोलत हे। भले तुमन दोनों झन अच्छा जोड़ी बना के आए हव, एक भाई मोर अपमान करत हे, त एक भाई ह बड़ा प्यार से बात करत हे, युद्ध करना हे त कर, नहीं दोनों भाई ल इहीच मर मारहूं। मार लेबे न प्रभु, का होगे, हम तोरे अंश अन। अब बारंबार क्रोधी रहिस गा, अंश ओकरे अंश ताय। मोला शिव शंकर के कसम हे, भगवान के कसम हे, शिव के धनुष ला तोड़े हस त वो शिव के कसम हे, मैं आज तुम दोनों भाई ल मार नइ लूहूं ना, तब तक मोर फरसा शांत होवय नहीं। अउ शंकर भगवान के किरिया खा डरिस बहिनी, अउ शंकर भगवान कोन? कोन हे वो? महादेव, नहीं, देवों के देव, जेला कहिथे महादेव। भोले, भोलेनाथ के अर्थ ही होथे बहिनी, भोले खलखल ले धोले। नहीं का? ओकर असन ना गुरुजी, ये दुनिया में कोई भगवान नहीं हो, बतात हंव। दू भगवान ला मैं अंतर्राष्ट्रीय भगवान घोषित कर देंव। पहला कोन? पहला बजरंग बली, हाँ, 11वां रुद्र के अवतार हे। बजरंग बली के जानत हो गुरुजी, हाँ? कोनो दू झन झपइस ना ट्रक में, ते मेर बजरंग बली गदा धर के पहुंच जथे, कोन गिराथे रे देखथे। दूसरइया कोन? शंकर भगवान। एकरे सेती कहिथे वो सस्ता सुंदर टिकाऊ। कोन? भोलेनाथ। कहीं नइ हे ना बहिनी तोर के ना। तोर खेत के माटी ला ले, कन्हार माटी ल लोढ़ा कस बेल अउ खड़ा कर दे, बन गे शंकर भगवान। वो नहीं हे, त रेती के बना ले, पूजा कर ले पार्थिव लिंग के, हाँ, विसर्जन कर ले, हो। कहीं नहीं हे ना, तोर पास कुछ नहीं हे, धतूरा के फूल ला चढ़ा ले। अउ धतूरा के फूल कति में उगथे बहिनी हो? बंजारी में धतूरा के फूल कति में उगथे? घुरवा में, कचरा में, जे मेर कचरा फेंकत होही ना, तिही मेर धतूरा के फूल उगथे, देख लो गुरुजी। हाँ। जे फूल ला कुकुर नहीं सूंघय ना, तेला मन भोलेनाथ के में चढ़ाथे। बड़ा अक्कल वाली ताय, कहीं नहीं हे ना, धतूरा के फूल ला मढ़ा ले। ओहू नहीं हे, त फर ला मढ़ा सकथव भाई, कांटा वाला हो। ए भोलेनाथ गड़त बइठे रहा, अइसे तोर पास ओहू नहीं हे ना, दाई बेल पत्ती ल चपका दे। बेलो पत्ती नहीं हे, त आजकल सोसाइटी में फोकट के चाउर मिलथे, तेला छीट ले। ओहू नहीं हे, नारियर के भेला मढ़ा ले। अउ कहीं नहीं हे, बंजारी के मन एकदम कंगलायच पर गे हव, त एक लोटा जल, सारी समस्या। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर। नहीं गा? त जे दिन ले प्रदीप मिश्रा काय कहे गुरुजी, ये दिन देखय ना रात, ये मन ह जल चढ़इये बूता, हमर कोती भोलेनाथ भस कथे। जे दिन ले का चढ़ाय चालू करे, बेल पत्ती उल होय छोड़ दे गुरुजी। नहीं का? यही मन ह। मैं कहिथंव, बात मानथव, बढ़िया करथव। हाँ, सुनना चाहिए, लेकिन का सोचा सुना तो है। यहाँ तक तो ये मला अतना पता नहीं हे, लोटा कइसे धर, अइसे धरे जाही, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भोलेनाथ कहिथे, ये दोखाही चढ़ाय बर आथे कि बइठे बर आथे? अइसे धर, अउ जाके रितो खलखल ले, हर हर भोले, खलखल ले धोले, सब बात मानही हे। तुमन ह तो देखा सीखे, एमन बाल्टी ल धर के जाथे, लुटू भांटे फरही एक एक ठन। नहीं क्या? मैं कहिथंव बहिनी, काय के प्रदीप मिश्रा? सुने हो नहीं? एक लोटा जल किसी प्यासे को पिला दे, उसका समस्या हो जाएगा हल, तो भोले कर देंगे तेरे सारे समस्या हल, तेरे सारे समस्या हल, तेरे सारे समस्या हल। तो तुमन ह तो, हाँ, रेटे ऊपर रेटे, हाँ। इतना बेढंग नारा तको लगाथे गुरुजी, मैं देखे। हर हर भोले, खल खल ले धोले, गांव गांव में परिया है भोलेनाथ। कोन किहिस करिया के? करिया हे वो भोलेनाथ हे। हैं? कइसना हे भोलेनाथ हे? हैं? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे, सदा वसंतम हृदयारविंदे, भव भवानी सहितम तो ये गाना ल मैं टाइम पास बर गाए, नहीं गुरुजी? कइसने भोलेनाथ हा? काकर समान हे? कपूर के समान। कोई कहू ना करिया हे मत कहू, कइसना हे? कपूर के समान गोरा हे भोलेनाथ। अउ माता पार्वती हा दूध के समान गोरी। कइसना दूध? तुरंत दुहे वाला दूध। हाँ, तुमन हव ते जमोए वाला। नहीं बता, जमोए वाला हरच नहीं। हाँ, ये बात की सही। ए लइका के लिए जोरदार ताली हो जाए। हाँ, जमोए वाला ताय हो। हाँ, तुंहर दाई 9-9 महीना ल जमोए नहीं कोख में। नहीं बता, 9-9 महीना ल जमोए नहीं सबके दाई हे। कोनो 9 महीना, कोनो 9 महीना 10 दिन, त कोनो 9 महीना 20 दिन, सब ला जमोए हे। मोर दाई 10-10 महीना ल जमो दे। तेकरे सेती मैं नगद ले बिलवा हो गे। काले पूछी ना बहिनी हो, त बताओ, उटपुटांग। बारंबार कहा परशुराम हा, मोर शिव के कसम हे, एक झन हा, एक बंधु, बंधु कहे कटु सम्मत तोरे, तू छल विनय करिस कर जोरे। तोर भाई कटु कटु वचन कहिथे, अउ ते हाथ जोड़ के मोर से क्षमा मांगथस। ये का चलत हे, समझ नहीं आथे, एकदम बारंबार तड़के, क्रोध से बारंबार। हाँ, जेकर नामे ताय, वहू राम हे, वहू परशुराम हे। अउ दोनों राम के बीच में चलत हे संवाद, विनय से करत हे बारंबार, हे प्रभु, करु परतोष मोर संग्रामा, नाहि त छाड़ कहावहु रामा। परशुराम कहिथे, मोर से युद्ध कर राम, तभे तोर दोनों भाई के प्राण बचही, नहीं ते, ते राम नाम ला कहना ला छोड़ दे। युद्ध कर, नहीं तो हटा तोर राम नाम ला। अउ सबसे बड़े सार का हे बहिनी? राम नाम ही सार हे, बाकी दुनिया बेकार हे। हाँ। तो राम किथा तोल छाती प्राप्त हे, काबर तमकत रहिसे, बारंबार कहे, मैं तो तोरे सेवक हूँ गुरुजी। हे प्रभु, हम जइसे अबोध बालक से गलती हो गे, अउ गलती होथे तो मुनि के काम हे क्षमा करना, ऋषि के काम हे क्षमा करना। किसी भी प्रकार के क्रोध करत हे तो क्रोध के काम नहीं हे ऋषि के पास, मुनि के पास क्रोध के कोई काम नहीं हे, कोमल वाणी से ही। काबर अहंकार आ गे रिहिस परशुराम के। 21 बार ले छत्री विहीन करे रिहिस हे धरा ला, ए पृथ्वी ला, तभे तो ब्राह्मण ला ए भूमि के देवता माने गे हे, ब्राह्मण भू देवता कहे गे हे। घमंड आ गे रिहिस हे, पूरा मुझसे बड़ा कोई नहीं है, त घमंड तोरेच बर हे का? ते अकेला कुछ कर दे। मैं बतात हूँ मिन्यो, सब काम में आज तुमन ए रामायण ठौर में बैठे, ते मन तुहरे मर्जी से बैठे हो का? ए मेर भगवान के मर्जी चले, तेकर सेती बैठे हो। हरि के इच्छा होए, तेकर सेती बैठे हो। लेकिन आज परशुराम के वरदान रही, तेकर सेती 21 बार ले छत्री विहीन करिस परशुराम ह। भोले राम, भोले के वरदान रहिस, भोले के परसा रहिस, तेकर सेती आज लेकिन ओकर में, परशुराम में खुद घमंड होगे कि मिही मारे हंव। ते करइया नइ अस गा, ये दुनिया में जो कराथे, भगवान कराथे। हरि अनंत है, अउ हरि कण कण में हे, जो भी करइया हे ना बहिनी, हरि के ही थ्रू होथे। ते कहिबे त तोर कहीं नइ होय। काबर वो तो रिमोट कंट्रोलर हे, वो दबइस, हाँ, स्टॉप कहि दिस त खड़ेच रहि जाबे ओही मेर। हाँ। चलथे जीवन त चलथे, अउ नइ चलथे, ओकर मन हे गा, ओकर मन ऊपर। लेकिन भगवान भी रिसथे, कब रिसथे? जब कोई भक्त रिझाथे, तब भगवान रिसथे। प्रेम से बुलाबे तब भगवान आही बहिनी हो, प्रेम से बुलाबे त भगवान तोर घर आवय नहीं। प्रेम से बुलाथे नहीं बहिनी, प्रेम से बुलाबे तब भगवान आही, प्रेम से नहीं बुलाबे तोर घर कुकुर बिलई तको नहीं आय। नहीं, उल बुलाए लगथे गा, हाँ, प्यार से, तू अइसे कहिबे त आथे, त डंडा धर के खड़ा रहिबे त आ जाही? नहीं आ। क्रोध मत कर, मुनि अस, ते ऋषि अस, मुनि अस, महामुनि अस, परशुराम अस, तोर ऊपर क्रोध नहीं शोभय गुरुजी, तेहा शीलता भाव से रही, एकदम ते सुमधुर वाणी से रही, बारंबार कहाथे, लेकिन क्रोध हटने वाला नहीं है। क्रोध काबर नहीं हटने वाला नहीं है? काबर ओकर अंदर घमंड आगे, अहंकार आगे, मोह आगे। अब मोह आथे ना बहिनी, ते अउ कुछ नहीं सोचय। जेकर जीवन में अहंकार आगे, वो क्रोधी है, समझ जा। कार बार बार में बल्ला दिथे त अहंकार आगे, मोह सकल व्याधिन कर मूला। अब मोह सकल व्याधिन कर मूला, जतेक समस्या के जड़ हे ना, मोह ही है, अउ कुछ नहीं है दुनिया में। जतना भी समस्या के जड़ मोह ही हे, मोह ला हटा अउ प्रभु गुण लगा। इहां तक तो बहिनी एक चोता गोबर बर मोह हो जाथे। जाने वो हा, कोनो लतिया दिही ना, ले गोबर ला, त 15 ले सुखावत पड़ जही, कोनो नहीं हटे। ए तो सरकार 2 रुपया करे त ये हालत हे, कोनो 10 रुपया कर दिही त एमन तो लइका के ला तको मिझार दिही। हाँ, एक चोता गोबर बर मोह हो जाथे बहिनी, त अतेक बड़ परसुराम ला कइसे नहीं मोह होइसे? कहाथे, हे राम, तोला कच्चे घड़ा की तरह तोड़ दूंगा। अउ कच्चा घड़ा काबर किहिस होही बहिनी? पक्का घड़ा काबर नहीं किहिस? घड़ा का होथे? पक्का घड़ा ही देखथव नहीं, करसी हो, घर में लेगथव। काबर किहिस होही कच्चे घड़ा की तरह तोड़ दूं? काबर पक्का घड़ा ल तोड़बे ना, त वो जोड़ नहीं सकस। टोर के देखू, तुम्हार घर मरकी होही ना। हाँ, जाहू अब फोड़ के देखू, अब जोड़ के देखू, जुड़ जाही का? नहीं जुड़य। भगवान परशुराम किहिस, हे राम, तोला कच्चे घड़े की तरह तोड़ दूंगा। अउ कच्चा घड़ा करा काबर किहिस बहिनी, फिर से ओला बना सकता। टूट गे, चाक में डाल, फिर घड़ा बन जाही। अउ पक्का बनही का? नहीं। मैं तोड़ दूं ते बनइया प्रभु के बारम। ए मेर अतेक संवाद चलत हे, बड़े गिंदा कहाथे, ले ना प्रभु, हो गे। अहंकार तोड़ना रहिस, अउ प्रभु सबके अहंकार तोड़े बर आय। बड़े बड़े ला अहंकार हो गे, बड़े बड़े ऋषि मुनि ला अहंकार हो गे, यहाँ तक भगवान मन ला भी अहंकार होवत रहिस हे। एक ठक अहंकारी, ए मेर एक बात भी पता चलथे, परशुराम के अहंकार तोड़त रहिस प्रभु हा। वो शिव धनुष पे इतना अहंकार चढ़ गे रहिस हे, मैं हूँ, मोर सिवा कोई नहीं है। अउ इही अहंकार तोड़े बर प्रभु हा। आओ एक प्यारा भजन के माध्यम से समझाबो, ओकर बाद आगे चर्चा करबो, बताए के प्रयास करबो। बोल सीताराम भगवान की जय। जय सियावर रामचंद्र की जय। पानी रे पिए पियत भर ले, तैं भजन कर ले संगी, जियत भर ले। तैं भजन कर ले संगी, जियत भर ले। बोलिए राजा रामचंद्र की जय। धीरे धीरे ताली हो जाए। रुका जी, रुका। ताली बजाय ल केहेंव बहिनी हो, हैं? थरहा म पानी रुके ल नहीं केहेंव। वो पीछू के मन तो लुरु बुटु, लुरु बुटु करत हे। ताली बजा, चल हाथ खड़ा करो, हाँ, चलो, चलो, हाँ। हाथ नहीं उठाही, हाँ, जब विदा करा जी हमन ला इहाँ ले। चलो हाथ उठा, हाँ, हाथ उठाए से एक फायदा हे बहिनी, हाँ, हाथ उठाबे ना त पाप ह ये बगल में रहिथे। छत्तीसगढ़ी में काय कहिथे डोकरी दाई? खखोरी कहिथे ना। हाँ, हाथ उठाबे त पाप भागथे, अउ ताली बजाबे त अउ दूर भागथे। चल हाथ खड़ा करो, वन, टू, थ्री, स्टार्ट। सीताराम। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। सही कहत हँव लबारी नोहय गा। सही कहत हँव लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। ये मोर दीदी, ये मोर भैया लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। माया बजरिया म तैं हा झन भुला। माया बजरिया म तैं हा झन भुला। रघुराई के भजन म रे संगी, रघुराई के भजन म रे संगी, तोरे मन ल लगा। रघुराई के भजन म रे संगी, तोरे मन ल लगा। मौका मिले भजन करके। मौका मिले भजन करके, हीरा जइसे तोरे काया के संगी जतन करके। ये मोर दीदी, ये मोर भैया भजन करके, हीरा जइसे तोरे काया के संगी जतन करके। हीरा जइसे तोरे काया के संगी जतन करके। राम नाम डोंगा तुलसी हे पतवार। राम नाम डोंगा तुलसी हे पतवार। चतुरा मन झन जइहा गा भैया। चतुरा मन झन जइहा गा भैया। हो जाहू भूल पार। चतुरा मन झन जइहा गा भैया। हो जाहू भूल पार। सही कहत हँव लबारी नोहय गा। सही कहत हँव लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। ये मोर दीदी, ये मोर भैया लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भैया, तैं जप ले सीताराम। शिवद्रोही, हे राम, छल कपट ला त्याग दे, मोर से युद्ध कर। छल तजि करइ समर शिवद्रोहु, अउ बंधु सहित न त मारहि तोहु। छल कपट ला त्याग कर, मोर से युद्ध कर, दोनों भाई ल मारहूं एक साथ। भृगुपति बके कुठार उठाए, अउ मन मुस्काए राम सिर नाए। मारहूं, मारहूं कहिके बारंबार कहाथे, फिर भी राम ह सर झुका के कहाथे, मुस्का के कहाथे। एक लक्षण ऐसे भी होना चाहिए। देखो, कोई ज्यादा गुस्सा हे ना, सीधा चुपचाप रही, कुछ मत बोल, ज्यादा हे ना तो राम राम के। वो गुस्सा हे। राम के में एक विशेष गुण रहिस हे संत समाज, कुछ भी लक्षण हो, कुछ भी परिलक्षण हो, कइसनो भी समस्या हो, प्रभु मुस्का के विनम्र से चलय। अउ जहाँ में झुक जाबे ना बहिनी, ओ मेर अच्छा अच्छा काम हे। हर जगह अड़ के खड़े के नो हे, कोई हे अकड़ के खड़ दे। कोनो ओती ले गाड़ी आवत हे, एक पहिया रोड हे, एक पहिया रोड हे, ओती ले गाड़ी आवत हे, वो गाड़ी आगे, तोरो गाड़ी चल दे, वो हटबे नइ करत हे। अब तुहूं नइ हटहूं कहिबे, तुहूं रिवर्स नइ करहूं कहिबे, त उही में 10 घंटा ले बइठे रहिबे, नहीं तो एक्सीडेंट हो जाही, ज्यादा होही तो। त हर जगह अकड़ के खड़े रहिबे ना, काम नइ आय माता और बहनों, विनम्र होना चाहिए। अब विनम्र चलथे, जे सुनथे ना, जे चार झन के सुनथे तेकर बनथे कहिथे गुरुजी। अउ सुनही तेकर बनही। अउ राम अउ बजरंग बली में एक विशेष गुण दे, कहीं भी देखय न, एमन ना सर झुका ले। अउ लखन लाल के एक गुण रहय, हाँ, वो अकड़ जावे सीधा, लड़े के माइंड में आ जाय सीधा, हाँ, युद्ध करना हे कर। लेकिन राम हा विनम्र से कहिथे, अउ जहाँ विनम्र आगे ना, जइसे नदिया में जल आथे, तुमन महानदी के तीर में बसे हो, देखत हो, नदिया में कोई जल आवत हे, एकदम उफान मारत आवत हे, त बड़े-बड़े पेड़ रहिथे ना, ते मन ला पानी ह भी उखाड़ के फेंक देथे पेड़ मन ला। लेकिन उही नदिया में छोटे-छोटे झाड़ी रहिथे, पानी ला आवत देखथे, झाड़ी मन झुक जथे, पानी चल देथे, झाड़ी फिर खड़ा हो जथे। ये विनम्र के बात हे। भले क्रोध करत रहिस परशुराम हा, लेकिन विनम्र होके कहाथे, प्रभु, गुनाह लखन कर हम पर रोसु, अउ कतक सुधाय ते बड़ दोसु। गुनाह लखन लाल करे, आज वो तोर से जबान लड़ावत हे लखन लाल हा, लेकिन मोर ऊपर काबर गुस्सा करत हे? राम ला कहा सुनिस नहीं, लखन लाल दौड़ गे। एक भाई के प्रतीक होथे बहिनी, भाई कुछ करत हे, गलत करत हे, सही करत हे, त साथ दो। कि एकरे सेती कहिथे का, भाई लखन लाल की तरह होना चाहिए, भाई भरत की तरह होना चाहिए। मैं कहिथंव, भाई कुंभकर्ण की तरह होना चाहिए। काबर राम अच्छा रिहिस बहिनी, राम अच्छा काम करिस, तेकर सेती भरत अउ लक्ष्मण ओकर पीछू पीछू गिस। रावण गलत काम करिस, फिर भी कुंभकर्ण ओकर साथ नहीं छोड़िस। समझाइस एक बार, हे रावण, बात मान जा, सीता माँ ला ते वापस कर दे, एम तोर भलाई नहीं हे भाई। रावण किथे, हे कुंभकर्ण, मोला उपदेश देथस? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के ज्ञाता ला, अतेक प्रकांड पंडित ला उपदेश देथस, दशानन ला उपदेश देथस। फिर भी समझाइस, बात नहीं मानिस, लड़ना त लड़, नहीं त भाग कहि दिस। कुंभकर्ण किथे, ठीक हे भाई, ते नहीं जात हस, नहीं मानत हस, बात अलग हे, लेकिन मोर एक समझाइस हे भाई, बुरा रास्ता में भी रहिस हे, फिर भी वो रावण के साथ नहीं छोड़िस हे। आज उही बात, अच्छाई रास्ता में चलत हे, का होगे मोर मोर दोनों भाई, अउ भाई भाई एक हो जाए ना माता और बहनों, ते दुनिया में अउ कोई नहीं हे जो परिवार ला बिखार सके। इही मन ताय, इही पारिवारिक संसार मोह माया म ताय, रामचरित मानस में का लिखा हे? ये सुने बस ले नहीं होय संत समाज, जीवन में ग्रहण करे के कथय रामचरित मानस, अंतस में बैठाए के कथय। सुनहूं बस कहिबे त नहीं बनय जगह। सुनना हे ना त भागवत ल सुन, भागवत ल सुन बस कर मत। काबर भागवत ह का सिखाथे, मरना कइसे हमला, जीवन में मरना कइसे हे। भागवत असन करहूं कहिबे ना त ते दुनिया में नहीं चल सको। काबर भागवत में भाई भाई झगरा बताए रहिसे, तुहू दोनों भाई झगरहूं कहिबे त नहीं बनय। भागवत में श्री कृष्ण 16,108 पटरानी रखे रहिसे। कोनो शिव भैया ह दू झन बनाहूं कि बनही का? नइ बने। ओ सुन बस, कर मत। अउ रामचरित मानस हे बहिनी, चरितार्थ कर अपन जीवन ला, सुधारना कइसे, चलना कइसे, ये सिखाथे वो रामचरित मानस। नहीं त खोल के देख लेबे, एमा कुछ नहीं लिखाय बहिनी हो, एक परिवार के पूरा समस्या अउ राम के चरितार्थ ल भर दे। सफेद कागज में करिया सियाही में बढ़िया बाबा गोस्वामी तुलसीदास ह मनी, दोहा, छंद, चौपाई, सोरठा, ए मन ला बड़ी मनी के भांति बड़ा हास्य अलंकार में लिख के रख दे। एम चलो मनुष्य, सुनो बस नहीं, एल गुने के कथा हे, चरितार्थ के कथा हे, प्रैक्टिकल करके देख, प्रैक्टिकल दिस रिसर्च रे रामायण ला ते। सुनहूं कहिबे त नहीं होय, एम लिखा हे, नहीं कुछ नहीं हे, देख लो। एक झन ददा हे दशरथ, तीन झन दाई हे, चार झन बेटा हे, चार झन बहू हे, एक झन विलन हे, रावण गा। अउ एकरे मन के युद्ध ला डार दे हे, झगरा लड़ई ला डार दे। सोचबे, एकरे सेती, एकरे मन असन चल बहिनी, बड़े आगे बढ़, बने बने प्रेम कर ले, कौशल्या बन जबे, त्याग ला ले जीवन में, कैकेयी बन जबे, सुमिति से चल जा, सुमित्रा बन जबे, दसों इंद्री ल काबू कर ले, दशरथ बन जबे, अउ गली में बंग बिंग, बंग बिंग घूम, तान सूर्पनखा बन जबे। सूर्पनखा काय काम हे? गली गली घुमई, अपन लिए हस्बैंड के खोजई। देख लेबे, एक दिन राम कना हबर गे मौसी, "हे प्रभु, मोर कना शादी कर ले," किथे, तो किथे, "I am already शादीशुदा।" भाई, एक बार तो हे, कर लेन गा, का होही, "नहीं, मोर से नहीं बना, लखन लाल से कर।" ओ किथे, "ठीक हे, बड़े मियाँ, बड़े मियाँ, छोटे मियाँ, सुभान अल्लाह।" जंगल में कहाँ ल ब्यूटी पार्लर खोल डरिस सूर्पनखा। 80 साल के बुढ़िया पाउडर क्रीम लगा के, ओ टेपरा टेपरा सुझा के राम कना चल दे। लखन लाल कना कथे, "टेट कर ले गा," किथे, "हाँ, मैं नहीं करंव, इहाँ एक झन बाई ल छोड़ के आय हंव, ओकर बर तो फेयर एंड लवली नहीं ले सकत हंव, तोर बर कति मेर ले पाउडर लहूं का।" कर लेन गा, का होही, दू झन हो जाहूं कहे। नहीं मानिस ना, लक्ष्मण ह नाक ला काटिस, जा रे नकट्टी असन घूम के। कइसे नहीं घुमा दे, ये मन गारी देथे, भाग रे नकटी, अइसे किथे। नहीं साहू जी, भाग रे नकटी, भाग रे भखई, भाई ल खा डरे सूर्पनखा। एकर मन के गारी फबथे गुरुजी, एकर मन के गारी ना रामायण में फिट होथे, तोर गारी ना महाभारत में तको फिट नहीं हो। काबर ए मन दाई माँ यही कर ले, इधर रामचरित मानस हो, कहाँ सुन के अंदर का चरितार्थ में कइसे करना हे? तो जगह जगह भगवान खोजे नहीं लगे बहिनी, तोर घर में, तोर गली गली, तोर साथ में, तोर कुरिया में भगवान हे, कण कण में भगवान हे, नहीं गा? सबले बड़े भगवान को गे हे माता पिता। ए रामायण में लिखा हे, प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावही माथा। भगवान राम तीन घांव उठ के पांव परे, तुमन तीन घांव नहीं पर सकव त एक एक घांव पर लो, एक घांव नहीं पर सकव दाई के त बाई पर लो। अब बाई नहीं हे, बहिनी पर सकथव भाई, बंजारी वाला मन, बंजारी वाला मन, बहिनी नहीं हे, बेटी के, काबर तुही मन सृजन करथव, माता और बहनों, ये दुनिया में कुछ करे नहीं लगे। माँ बाप के सेवा कर ले दाई, तो हो गे सेवा। कोई उपास रहे नहीं लगे, कोई जप तप करे नहीं लगे, कोई मंदिर में कोई उपासना, बिलई माता में केरा चढ़ाए नहीं लगे तुम। ओमा काय केरा चढ़ात हस? ओ केरा चढ़ाना हे तोर भोभली दाई ल खवा, गुलुल गुलुल खाही, अउ गुप गुप गट गट लीलही, तोला आशीर्वाद दिही। ते केरा ल धर के बिलई माता म चढ़ा दे हस। ओकर पड़ गे नजर पंडा के। वाह रे पंडा, चारों मुड़ा गड़ियाए झंडा, दुर्गा होगे ठंडा, धसाए अंडा। नहीं बहिनी, 9 दिन जय दुर्गा, जय दुर्गा, 10वां दिन लावा रे मुर्गा, 10 दिन होगे किथे। कर कहा बहिनी, जतेक सेवा करना हे, इही दाई ददा के सेवा कर लो भैया हो। पढ़ डरहू रामायण, आज उही ददा दाई के सेवा करिस, उही बात मानिस त राम 14 बरस बनवास गिस। माँ बाप के बात मान ले त अउ कुछ करे नहीं लगे। एकरे सेती किसी शायर ने कहा है, का गा, घर के दाई हा तोरे कपड़ा बिन तरसय रे, तोरे पूजा पाठ हे ढकोसला रे भाई, तोरे पूजा घोंसला। घर के बहू बेटी के इज्जत नहीं तो करे, तोरे जंतर मंतर हावय चोचला। रे भाई, तोरे जंतर मंतर हावय चोचला। ये चोचला नहीं तो का संत समाज, जे दाई घर भोजन बर तरसत हे, कपड़ा बिना तरसत हे, ते माता रानी में चादर चढ़ावत हस, चुनरी चढ़ावत हस, केरा चढ़ावत हस, का फायदा? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बात अमृत पिलाने से क्या फायदा? कभी माँ बाप की सेवा की ही नहीं, तेरे घंटा हलाने से क्या फायदा? कोई फायदा मिलही? जतेक सेवा करना हे ना, एकरे मन कर ले, तान अउ करे के जरूरत नहीं हे। बोलो राधे राधे। बात खुल गे बहिनी, बतात हँव। दाई ददा के सेवा सबसे बड़े सार हे ओ। मोर लिखथँव उद्देश्य इही रहिथे, माता पिता के सेवा कर, संत दर्शन कर, एकर ले बड़े अउ दुनिया में नहीं। हाँ, एक झन डोकरी दाई रहय गाँव में, वो गाँव में डोकरी दाई रहय, भगवान कना 10 रुपया के नारियर अउ 1 रुपया के अगरबत्ती ल धर के पहुँच गे। हे भगवान, एक झन लइका दे देतेस प्रभु, ओ लइका ल पाके मैं खुश हो जतेंव प्रभु। भगवान किथे, ठीक हे, वो एक झन तो लइका मांगत। बढ़िया बेटा दिस, गुणवान दिस, पढ़ लिख के बड़े हो गे, नौकरिहा बन गे। फिर डोकरी जाके किथे, हे भगवान, बेटा दे दे, बहू तको दे देना। वो किथे, चल, तेरा भी ये भी वरदान एक्सेप्टेड, अइसे किथे। जाके सुंदर बहू, जइसने बेटा तइसने बहू, एकदम सुंदर बहू, नौकरीहीन बहू आगे, बेटा कमाथे, बहू कमाथे। कुछ दिन बाद डोकरी फिर एक ठक नरियर अगरबत्ती ल धर के भगवान कना जाथे, एक झन पोता दे दे, अइसे किथे। भगवान किथे, तोर मंगई सिराबेच नइ करे वो। पोता दिस बहिनी, एकदम सुंदर गुणवान पोता, बढ़िया जीवन चलत हे दोनों झन के। डोकरी के बढ़िया जीवन चलत हे, नाती मिल गे, नाती ल खेलावत हे, बढ़िया सुंदर चलत रहय। एक दिन आके ओकर पति आइस त ओकर पत्नी बोलथे, हे प्रभु, हे प्राणनाथ, तोर दाई बढ़िया हे, तोर माँ बने हे, लेकिन मोला खाय दे बर असकटाथंव मैं, किथे। काबर ओ दाई, ये खाय देना ते? नहीं, मोला ओकर सेती आपत्ति नहीं हे। काबर? तोर दाई बुढ़िया हो गे, त हर समय गुड़िया थोरी रही। बुढ़िया हो गे, वो खाथे ना, त समूच लार ह थारी म चुचवाथे। त काय करना हे? मैं अइसे कर देबे प्रभु, एक ठक परई धर के आ जाबे। अब नौकरिहा वाला त हे, वो 20-20 लाख कमावत हे, तेकर बर परई ले बर काय बर? बजार जाके परई ला देते स्वामी, किथे। बजार गिस, परई लइस, परई ला के अपन बाई ल दिस, उही म खाना दिस अउ डोकरी ल दे दिस। परई म खइस, डोकरी खाना ल परई ल घुरुवा म फेंक दिस। फिर दूसरा दिन करिस, अइसने करिस, लइस परई खाना दिस डोकरी ला, फिर घुरुवा म फेंक दिस। एक दिन नाती देख परिस, बोलथे, दादी, हमन थारी म खाथन वो, ते काबर परई म खाथस? दाई किथे, बेटा, झगरा नइ कराना चाहंव। परई म खाय से रे, मैं बुढ़ी हो गे हंव, मैं कमजोर हो गे हंव। जे बुढ़ी हो जाथे ना बेटा, ते परई म खाथे, परई म एकर सेती खाथे, काबर ताकत आथे। काबर झगरा नइ कराना चाहत रहिस, लइका ल बात लग गे, माता अउ बहनों, जाके किथे। दूसरा दिन फिर परई लइस, खाय ल दिस, घुरुवा म फेंकिस। ओ घुरुवा के परई, टूटहा परई ला लइका धर के घर में खुसेर दिस। तीसरइया दिन करिस, फिर लइस परई ल दिस, खाय ल टूटहा ल फेंक दिस, फिर ला दिस। अइसने करत के एक दिन दाई देख परिस, ते काबर लाथस रे? कहिथे दादी, कहिथे माँ, दाई बोले हे, जे परई म खाथे, तेकर ताकत आथे। हे दादी, हे माँ, एक दिन तुम भी बुढ़ी होगे, तुम भी कमजोर होगे, तो तुम्हारे लिए परई में खाना लाऊंगा माँ। काबर? अइसे जमाना आही संगी, अउ एक दिन अवसर आही जी, अउ जींस पहिर के बहू आही, परई खोजे ल कोन जाही जी। अतेक दुख देथस दादी ला, अउ तोरो पारी आही वो। परई में खाथे दादी हा, फुटहा परई तैं पाबे वो। फुटहा परई में खाए लगही दाई, काबर? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का। ए दे पीला बत्ती तको जल गे बहिनी, हैं? वो कहाथे, रंग परिस ना ढंग परिस, ये बिलवा 1.5 घंटा ल तंग करिस। ज्यादा कुछ नहीं जानंव बहिनी हो, हैं? कुछ आवय नहीं, ज्यादा कुछ नहीं जानंव। बताए के प्रयास करेंव, कुछ भी मोर से गलती हो गिस होही संत समाज, बहिनी हो, दीदी हो, कुछ भी गलती हो गिस होही त अपन लइका समझ के माफ कर दे। चमड़ा के जबान ताय, फिसल जथे। कोनो उटपुटांग कहि परे हूँ, हो सकथे भादो कहत कहत भांटो कहि परे हूँ। त भादो के महीना होथे, भांटो के नहीं होवय। ले आओ एक अंतिम भजन, फिर इस भजन, अंतिम भजन के बाद विदाई लेबो। बोल सीताराम भगवान की, श्री राधे। बोलिए राजा रामचंद्र की जय। ला, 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 ला। ला, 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 ला। अंतिम भजन में सब लोग ताली के सहयोग। राम जी सहारा दे, राम जी किनारा, ढूंढे दर बदर बने, माया में बेचारा। राम जी सहारा दे, राम जी किनारा, ढूंढे दर बदर बने, माया में बेचारा। बिगड़ी बना दे प्रभु जी, तहीं मोर देश बदगी, राम लखन अउ जानकी। तहीं मोर दिल के बंदगी, राम लखन अउ कब अब रामा मोरे अंगना दुआर मा। ओ, बीत गई मौसम हा, रामा इंतजार मा। कब अब रामा मोरे अंगना दुआर मा। सावन के बरसा जइसे नैना मोर तरस गे रे। देखे खातिर तोला रामा, जिया मोर तरस गे रे। आके मिटा दे बेचैनी, तहीं मोर दिल के बदली, राम लखन जानकी। तहीं मोर दिल के बंदगी, राम लखन जानकी। राम जी सहारा दे, राम जी किनारा, ढूंढे दर बदर मगन बंजारा, राम जी सहारा ते राम जी किनारा, ढूंढे दर बदर मन ये माया मा बंजारा, दरस देखा दे प्रभु जी, कही मोर दिल के बंदगी, राम लखन जानकी, कही मोर दिल के बंदगी, राम लखन जानकी, कही मोर दिल के बंदगी, राम लखन जानकी। ला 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 ला। सियावर रामचंद्र की जय। आदरणीय त फाग गीत में सब ला आनंद लेना हे। नाच नहीं सकहू त कम से कम ताली ल बजा दू। नाचे के मन होही त खड़ा होके नाच सकथव भाई। काबर प्रभु के भजन में, प्रभु के कीर्तन में नृत्य करे में कोई भी हानि नहीं हे। तो जे जेला नाचे के मन होही, गाए के मन होही, ते खड़ा होके नाच सकथव। डोकरी मन ला छोड़ हे भाई। कोनो नाचत नाचत कनिहा लचक गे त। बोलिए राजा रामचंद्र की जय। मन डोले रे माघ फगुनवा, रस घोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर मोर आमा बउरे, अउ रानी बरन परसा फुलवा। मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर मोर आमा बउरे, राजा बरोबर मोर आमा बउरे, रानी परसा फुलवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा, रंग डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा। गावत बजावत चले चौथिया रे, गावत बजावत चले चौथिया रे, बाजा रोटी से बरतिया, मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा। फागुन के रंग हरे पिचकारी, लाली गुलाली होगे संगवारी। फागुन के रंग हरे पिचकारी, लाली गुलाली होगे संगवारी। चौरा बजत रंग नगारा, चौरा बजत रंग नगारा, चौरा बजत बजावे नगारा। चौरा बजत बजावे नगारा, सखी बतावे नगरिया, मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा, मन डोले रे माघ फगुनवा, रस डोले रे माघ फगुनवा। राजा बरोबर मोर आमा बउरे, राजा बरोबर मोर आमा बउरे, फगुआ, मन डोले रे माँ फगुआ, रंग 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 डोले रे माँ फगुआ, मन डोले रे माँ फगुआ, रंग डोले रे माँ फगुआ। बोलिए राजा रामचंद्र की जय। क्या बात है।